එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ අතකෝ අඤ්ඤතරා දේවතා අභික්ඛන්තාය රත්තියා අභික්ඛන්තවන්නා කේවල කම්පං ජේතවනං උපාසෙත්වා යේන භගවාතේනුපසංකමි උපසංකමිත්වා භගවන්තං අභිවාදෙත්වා ඒකමන්තං අට්ඨාසී ඒකමන්තං තිතා කෝසා දේවතා භගවන්තං ගාතාය ආජභාසී බහුදේවා මනුස්සාච මංගලානි අචින්තයෝ ආකංකමානසුත්තානං බ්‍රූහි මංගල මුත්තමං අසේවනාච බාලානං පණ්ඩිතානං ච සේවනා පූජාච පූජනීයානං ඒතං මංගල මුත්තමං පතිරූප දේශවාසෝච පුබ්බේච කත පුඤ්ඤතා අත්ත සම්මාපනීදිච ඒතං මංගල මුත්තමං බාහු සච්චංච සිප්පංච විනයෝච සුසික්ඛිතෝ සුභාසිතාච යාවාචා ඒතං මංගල මුත්තමං මාතා පිතු පට්ඨානං පුත්ත දාරස්ස සංඝෝ අනාකුලාච කම්මන්තා ඒතං මංගල මුත්තමං දානංච ධම්මචර්යාච ඥාතකානංච සංඝෝ අනවජ්ජානි කම්මානි ඒතං මංගල මුත්තමං ආරති විරති පාපා මජ්ජපානාච සංයමෝ අප්පමාදෝච ධම්මේසු ඒතං මංගල මුත්තමං
गारवोच निवातोच संतुष्टिच कतन्युता कालेन धम्म सवनं एतं मंगल मुत्तमं कान्ति च सोवचस्सता समनानं च दंसनं कालेन धम्म साकच्चा एतं मंगल मुत्तमं कान्ति च सोवचस्सता समनानं च दंसनं कालेन धम्म साकच्चा एतं मंगल मुत्तमं तपोच ब्रह्मचर्यं च आर्य सच्चान दंसनं निब्बान सच्चिक्रिया च एतं मंगल मुत्तमं पुट्टस्स लोकधम्मे चित्तं यस्य न कंपते अशोकं विरजं केमं एतं मंगल मुत्तमं एतदिशानि कत्वान संबद्धमपराजिता संबद्ध स्वस्तिं गच्छन्ति तं तेषां मंगल मुत्तमं ते यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि अन्तलिके सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सङ्खञ्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि समेत सब्बे मित्तं करोत मानुषिया पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये खलिन् तस्माहि निरक्त अपमत्ता यं किञ्चिवित्थं इदवाहुरं वा संगेषु आयं रत्नं पनीतं ननो समंगति तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवन्ति होतु कायं विरागं अमृतं पनीतं यदञ्जगासक्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समन्ति किञ्चित् इदम्पि धम्मे रत्नं पनीतं
एतेन सच्चेन सुवन्ति होतु। यं बुद्धसेट्टो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु। समाधिना तेन समून विञ्जते इदम्पि धम्मे रत्नं पनीतं। एतेन सच्चेन सुवन्ति होतु। ये पुंगला 800 चत्तारि एतानि युगानि होन्ति। ते दक्षिणेया सुगतस्य शावका। एते सुदिन्नानि महाफलानि। इदम्पि संगे रत्नं पनीतं। एतेन सच्चेन सुवन्ति होतु। ये शुभयुक्ता मनसा दल्हेन निक्खामिनो गौतम शासनं मे। ते पत्तिपन्थां तं विगाह्य लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना। इदम्पि संगे रत्नं पनीतं। एतेन सच्चेन सुवन्ति होतु। यतीन्द्रकीलो पटविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्पकम्पियो। ततोपमं सपुरुषं वदामि। यो आर्यसच्चानि अविच्च पश्यति। इदम्पि संगे रत्नं पनीतं। एतेन सच्चेन सुवन्ति होतु। ये आर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि। किञ्चापि ते होन्ति भूसम्पमन्ता। न ते भवं अट्टमं आदियन्ते। इदम्पि संगे रत्नं पनीतं। एतेन सच्चेन सुवन्ति होतु। साहवस्य दंसन संपदाय तया सुदम्मा जहिता भवन्ति। साखाय दिट्टिविचिकिञ्चितञ्च शीलम्बथं वापि यदत्ति किञ्चित्। चतुः पायैः च विप्रमुक्तो चचाबिटानानि अबभूकातुम्। इदम्पि संगे रत्नं पनीतं।
एतेन सज्जेन सुवत्ति होतु किंचापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उद्चेतसा वा अबम्बोसो तस्य पटिच्छादाय अबम्बतादिट्ठपदस्य उत्था इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु वनप्पगुम्बे यथा पुस्सितग्गे गिम्हान मासे फटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु कीनं पुराणं नवं नत्ति संभवं विरत चिंता आयति के भवस्मिन् ते कीन बीजा विरुल्हिचंदा निबन्ति धीरा यतायं पदीपो इदम्पि संगे रत्नं पनीतं एतेन सज्जेन सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं बुद्धं नमस्सामि सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं धम्मं नमस्सामि सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वन्तलिके तथागतं देवमनुष्य पूजितं संगं नमस्सामि सुवत्ति होतु करणीय मत्त कुशलेन यन्तं सन्तं पदं अभिसमिञ्च सक्को उजुच सुजुच सुवचो चस्य मुदु अनतिमाने
संतुस्कोच सुबरोच अपकिच्चोच सल्लौक उत्ते संतिन्द्रियोच निपकोच अपगम्भो कुलेषु अननुगिन्धो न च कुन्दं समाचरे किञ्चि येन विन्यो परे उपवधेयो सुखिनो वाकेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता ये केचिफान भूतत्ति तसावातावरावा अनवशेषा दीगावा ये महन्तावा मज्जिमारस्कानुकतूला दिट्टावा येव अदिट्टा ये च दूरे वसन्ति अभिदूरे भूतावा सम्भवेसि वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता न परो परं निकुम्भेत नाति मन्येत कतचिनं कञ्चि व्यारोसना पटिघ संज्ञा नान्यमन्यस्य दुःखनिश्चय माता यतानियं पुत्तं आयुषायेक पुत्रमनुरक्षे एवंपि सर्वभूतेषु मानसंभावये अपरिमाणं मित्तं च सर्वलोकस्मिन् मानसंभावये अपरिमाणं उन्दं अदोच तिर्यं च असंबादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निसिन्नो वा शयानो वा यावतस्य विगतमिन्दो एतं सतिं अधिष्ठेय भ्रममेतं विहारं इदमावो दिट्ठिं च अनुपगम्यशीलवा दर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नहि जातु गभ्भसेयं पुनरेति पूरन्ता पारमी सब्बे पञ्चेकनायका शिवली गुणतेजेन परितं तं बनामहे न जालीति जालितामि आहि उ आमि स्वाहा बुन्धसामि बुन्धसन्त्यामि
पदमुत्तरो नाम जिनो सब्बधम्मेषु चक्कुमा इतो सतसहस्रं हि कम्पे उपपद्येनायको सीवली च महातेरो सोराहु पञ्चयादिनं पियो देवमनुस्सानं पियो ब्राह्मणमुत्तमो पियो नागसुपन्नानं पीनिन्द्रियं नमामहम् नासं सिमोच मे सीसं नानझालिते संजलिं सदेव मनुष्य पूजितं सब्बलाभा उपेन्तु मे सत्ताहं द्वारमूलहोऽहं महादुःखसम्पितो माता मे चन्द्रदानेन एवमासेषु दुःखिता केसेषु जिञ्जमानेषु अर्हन्तममापुनि देवानागमनुष्या च पञ्चयानुपनिन्ति मं पदमुत्तरनामं च विपस्सिं च विनायकं संपूजयिं पमुदितो पञ्चयेहि विशेषतो ततो ते संविशेषेण कम्मान विपुलोत्तमं लाभं लभामि सम्पत् वने गामि जले थले तदा देवोपनीतेहि ममन्थाय महामते पञ्चयेहि महावीरो ससङ्घो लोकनायको उपट्टितो मया बुद्धो गन्त्वा रेवतमन्दस ततो जेतवनं गन्त्वा एतन्नगे टपेसिमं रेवतं दर्शनमन्ताय यदा याति विनायको तिंस भिक्खु सहंसेहि सहलोकगनायको लाभीनं शिवलीयंगो मम शिष्येषु भिक्खवो सम्बलोकहितो सत्ता किन्तयि परिसासुमन्ते।
नमो अभिसंविधाने युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो सम्मा सम्बुद्धे युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो पच्चेक सम्बुद्धो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो आनंद तेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो कश्यप महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो शिवलि महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो सारिपुत्र मोग्गल्लाने युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो अंगुलिमाल महातेरो युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर नमो सत्तिंस बोधिपक्खिया धम्मा चत्तारो सतिपट्ठाना चत्तारो इद्दिपादा चत्तारो सम्मप्रधाना चत्तारि अरिय सच्चानि पंचेन्द्रियाणि पंचबलानि सप्तभुजंगानि आर्यो अट्टांगिको मग्गो बुद्धमन्तं च मन्तं धम्ममन्तं च मन्तं संघमन्तं च मन्तं तुम्हाकं सर्वरोगा सर्वदोषा सर्वान्तराया विनाशन्तु युत्ते युत्ते पज्जलति पज्जलति तिहुं लुह लुह परमेश्वर एवं मे सुतं एकं समयं भगवा
සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ තේන කෝපන සමයේන සූරියෝ දේව පුත්තෝ රාහුනා අසුරින් දේන ගහිතෝ හෝති අතකෝ සූරියෝ දේව පුත්තෝ භගවන්තං අනුස්සරමානෝ තායං වේලායං ඉමං ගාතං අභාසී නමෝ තේ බුද්ධ විරන්තු විප්පමුත්තෝසි සම්බදී සම්බාධ පටිපන්නෝස්මි තස්ස මේ සරණං භවාති අතකෝ භගවා සූරියං දේව පුත්තං ආරම්භරාහුං අසුරින්දං ගාතාහි අජ්ජභාසී තථාගතං අරහන්තං සූරියෝ සරණං ගතෝ රාහු සූරියං පමුච්චස්සු බුද්ධාලෝකානු කම්පකාති යෝන්දකාරේ තමසී පබංකරෝ වේරෝචනෝ මණ්ඩලී උග්ගතේජෝ මාරාහු ගිලී චරං අන්තලික්කේ පජං මම රාහු පමුංච සුරියන්ති අතකෝ රාහු අසුරින්දෝ සූරියං දේව පුත්තං මුංචිත්වා තරමාන රූපෝ යේන වේපචිත්ති අසුරින්දෝ තේනුපසංකමි උපසංකමිත්වා සංවිග්ගෝලෝමහට්ට ජාතෝ ඒකමන්තං අට්ඨාසේ ඒකමන්තං තිතං කෝ රාහු අසුරින්දං වේපචිත්ති අසුරින්දෝ ගාතාය අජ්ජභාසී කින්නු සන්තරමානෝව රාහු සූරියං පමුංචසී සංවිග්ගරූපෝ ආගම්ම කින්නු බීතෝව තිට්ඨසීති සත්තදාමේ ඵලේ මුද්ධා ජීවන්තෝන සුඛං ලබේ බුද්ධ ගාථා බිගීතෝම්හි නොචේ මුංචෙය සූරියන්ති එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ
तत्र को भगवा भिक्खु आमन्तेसि भिक्खवोति बदन्तेति ते भिक्खु भगवतो पच्चसोऽसुं भगवाये तद्वोच भूतपुंभं भिक्खवे देवासुरसङ्गामो समुपम्बुल्हो आवोसे अतको भिक्खवे सङ्को देवानमिन्दो देवे तावतिंसे आमन्तेसे सचे मारिसा देवानां संगामगतानां उपपद्येय भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये दजगं उल्लोकयात् ममं हि वो दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसते नोचे मे दजगं उल्लोकयात् अत प्रजापतिस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् प्रजापतिस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसते नोचे प्रजापतिस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् अत वरुणस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् वरुणस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसते नोचे वरुणस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् अत ईशानस्य देवराजस्य दजगं उल्लोकयात् ईशानस्य हि वो देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितन्तं वा लोमहंसो वासो पाहिंसति तं कोपन भिक्खवे शङ्खस्य वा देवानमिन्दस्य दजगं उल्लोकयतं
वरुणस्वा देवराजस्य दजगं उल्लोकयतां ईशानस्वा देवराजस्य दजगं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पाहि ये तापिनोऽपि पाहि येत तं किस्सयेतु सको भिक्खवे देवानमिन्दो अवीतरागो अवीतदोषो अवीतमोहो विरुच्चम्भि उत्थ्रासि पलायिति अहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुं भिक्खवे अरण्यगतानां वा रुक्कमूलगतानां वा शून्यागारगतानां वा उपपद्येय भयं वा चम्बितं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात् इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्मसारथि सन्ता देव मनुष्याणां बुद्धो भगवाति ममं हि वो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पायिष्यति नो चेमं अनुसरेयात् अत धम्मं अनुसरेयात् स्वाक्कातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहि पस्सिको ओपनयिको पञ्चत्तं वेदितव्यो विन्युहीति धम्मं हि वो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्बितं वा लोमहंसो वासो पायिष्यति नो चेद्धम्मं अनुसरेयात् अत संगं अनुसरेयात् सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजुपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अट्ठपुरुषपुङ्गलायेष भगवतो सावक संगो आहुनीयो पाहुनीयो
දක්ඛිනියෝ අංජලි කරණීයෝ අනුත්තරං පුඤ්ඤක්කෙත්තං ලෝකස්සාති සංඝං හිවෝ භික්ඛවේ අනුස්සරතං යං භවිස්සති භයං වා චම්බිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසෝ පයිස්සති තං කිස්ස හේතු තථාගතෝ භික්ඛවේ අරහං සම්මා සම්බුද්ධෝ විතරාගෝ විතදෝසෝ විතමෝහෝ අබීරුවච්ඡම්බි අනුත්ත්‍රාසේ අපලායිති ඉදමෝච භගවා ඉදං වත්වා සුගතෝ අතාපරං ඒතදවෝච සත්තා අරඤ්ඤේ රුක්ඛ මූලේවා ශුඤ්ඤාගාරේව භික්ඛවෝ අනුස්සරේත සම්බුද්ධං භයං තුම්හාකනෝසියා නොචේ බුද්ධං සරෙය්‍යාත ලෝකජෙන්තං නරාසභං අත ධම්මං සරෙය්‍යාත නීයානිකං සුදේසිතං නොචේ ධම්මං සරෙය්‍යාත නීයානිකං සුදේසිතං අත සංඝං සරෙය්‍යාත පුඤ්ඤක්කෙත්තං අනුත්තරං එවං බුද්ධං සරන්තානං ධම්මං සංඝං ච භික්ඛවෝ භයං වාචම්බිතත්තං වා ලෝමහංසෝන හේසුසති උදේතයං චක්කුමායේක රාජා හරිසවන්නු පටවිප්ප භාසු තං තං නමස්සාමි හරිසවන්නං පටවිප්ප භාසං තයජ්ජ ගුත්තා විහෙරේමු දිවසං යේ බ්‍රාහ්මනා වේදගු සබ්බ ධම්මේ තේමේ නමෝ තේච ත්වං පාලයන්තු නමත්තු බුද්ධානං නමත්තු බුද්ධියා නමෝ විමුක්තානං නමෝ විමුක්තියා ඉමං සෝ පරිත්තං කତ୍වා මෝරෝ චරති ඒසනා අපේතයං චක්කුමායේක රාජා හරිසවන්නෝ පටවිප්ප භාසෝ තං තං නමස්සාමි හරිසවන්නං පටවිප්ප භාසං තයජ්ජ ගුත්තා
विहरे मुरात्तिं ये ब्राह्मणा वेदगुसब्दं मे ते मे नमो ते च त्वं पालयन्तु नमन्तु बुद्धानं नमन्तु बुद्धिया नमो विमुक्तानं नमो विमुक्तिया इमं सो परितं कत्वा मोरो वासम कम्पयीति दिशासु दश भागेषु तिथा बुद्धानुभावतो वेराद्यन्तरायापि विनश्यन्ति अशेषतो एवमादिगुणोपेतं परितं तं बनामहे पदमुत्तरो पुरान्तिमायं अग्निहि चैव रेवतो दक्षिणे कश्यप बुद्धो निरुते च सुमङ्गलो पश्चिमे च सिकी बुद्धो वायव्यामेदङ्करो उत्तरे पियदंसी च ईशाने दीपङ्करो पतव्या ककुसन्दो च आकाशे शरणं करो अच्चन्तराय सम्बेते शोकरोग भयापिच विनश्यन्तु सदा तुय्यं संविर्यापतेषु च यक्खादिदेवतायि च राजचोरारि अग्निः अमनुष्यैः सम्बेहि तिरञ्चान गतेः च जाता उपद्रवा सम्बे विनश्यन्तु अशेषतो शिरस्मिन् ते बुद्धसेट्टो सारिपुत्तो च दक्षिणे वामंसे मुगल्लानो ते पुरतो पिटकन्तयं पश्चिमे तव आनन्दो चतुर्दिशा कीनास्वा समन्तालोकपाला च इन्द्रदेवो च ब्रह्म च
ඒතේ සංආනු භාවේන සම්බුපන්ද උපන්දවා අනේකාන්තරායාපි විනස්සන්තු අසේසතෝති එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහෙරති ජේතවනේ අනාථ පිණ්ඩිකස්ස ආරාමේ තේන කෝපන සමයේන චන්දිමා දේව පුත්තු රාහුනා අසුරින්දේන ගහිතෝති අතකෝ චන්දිමා දේව පුත්තෝ භගවන්තං අනුස්සරමානෝ තායං වේලායං ඉමං ඝාතං අභාසී නමෝතේ බුද්ධ විරත්තු විප්පමුත්තෝසි සම්බදී සම්බාධ පටිපන්නෝස්මි තස්සමේ සරණං භවාති අතකෝ භගවා චන්දිමං දේව පුත්තං ආරම්භරාහුං අසුරින්දං ගාථාය අජ්ජභාසී තථාගතං අරහන්තං චන්දිමා සරණං ගතෝ රාහු චන්දං පමුච්චස්සු බුද්ධා ලෝකානුකම්පකාති අතකෝ රාහු අසුරින්දෝ චන්දිමං දේව පුත්තං මුංචිත්වා තරමාන රූපෝ යේන වේපචිත්ති අසුරින්දෝ තේනුපසංඛමි උපසංඛමිත්වා සංවිග්ගෝ ලෝමහට්ඨ ජාතෝ ඒකමන්තං අට්ඨාසී ඒකමන්තං තිථාකෝ රාහුං අසුරින්දං වේපචිත්ති අසුරින්දෝ ගාථාය අජ්ජභාසී කින්නු සන්තරමානෝව රාහු චන්දං පමුච්චසී සංවිග්ගරූපෝ ආගම්ම කින්නු බීතෝව තිට්ඨසීති සත්තදාමේ ඵලේ මුද්ධා ජීවන්තෝන සුඛං ලබේ බුද්ධ ගාථා බිගීතෝමි නොචේ මුංචේය චන්දිමන්ති